أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. سلام عليكم ورحمة الله وبركاته। इंशाअल्लाह आज के सबक में हम कुरान मजीद पारा नंबर 30 सूरतुन नास की मश्क करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिन नास मलिकिन नास इलाहिन नास मिन शर्रिल वस्वासिल खन्नास الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. بسم الله الرحمن الرحيم. قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناस. قاف पेश लाम कुल, अलिफ ज़बर आ, आइन पेश वा ऊ, आऊ, दाल पेश दू, आऊदु, बाज़िर बी, रा ज़बर बा रब, बिरब, बाज़िर नून बिन, बिरब बिन, नून ज़बर अलिफ ना, सीन ज़िर सी, कुल आऊदु बिरब्बिन नासी, मीम ज़बर मा लाम ज़िली, मली काब ज़ेर नून किन, मलिकिन नून ज़बर अलिफ ना, सीन ज़िर सी, मलिकिन नासी, अलिफ ज़ेरी लाम खड़ी ज़बर ला, इला हाज़िर नून हिन, इलाहिन नून ज़बर अलिफ ना, सीन ज़िर सी, इलाहिन नासी, मीम ज़ेर नून मिन, शीन ज़बर रा शर, मिन शर रा ज़ेर लाम रिल, मिन शर रिल, वाव ज़बर सीन वस, वाव ज़बर अलिफ वा, वसवा, सीन ज़ेर लाम सिल, वसवा सिल, खा ज़बर नून खन, नून ज़बर अलिफ ना, खन्ना, सीन ज़ेर सी, खन्नासी, मिन शर्रिल वसवासिल खन्नासी, सीन ज़ेर लाम सिल, लाम ज़बर ला, दाल ज़ेर याज़ी, मिन शर्रिल वसवासिल खन्नासिल लज़ी, या पेशु, वाव ज़बर सीन वस, युवस, वाव ज़ेर वी, युवसवी, सीन पेशु, युवसविसु, फा ज़ेर याफी, स्वाद पेशु, दाल पेश वाज़दू, सुदूर, राज़ेर नून रिन, सुदूरिन, नून ज़बर अलिफ ना, सीन ज़ेर सी, सुदूरिन नासी, मीम ज़ेर मी, नून ज़बर लाम नल, मिनल, जीम ज़ेर नून जिन, नून ज़बर ना, जिन्नता ज़ेर ती, जिन्नती, वाव ज़बर नून वन, नून ज़बर अलिफ ना, वन्ना, सीन ज़ेर सी, वन्नासी, मिनल जिन्नति वन्नास. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. بسم الله الرحمن الرحيم.
قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. آئے ہم اس سورت کی تلاوت کرتے ہیں. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. بسم الله الرحمن الرحيم. قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. इंशाअल्लाह आने वाली वीडियो में हम अगला सबक पेश करें.